एगो जंगल में एगो शेर रहत रहे और जानवर रहत रहे। तो शेर जे शिकार खाए निकलत रहे तो सबटा जानवर के खा जात रहे। एक दिन जानवर सब इकट्ठा भए के सोचलक जे शेर से केना छुटकारा पाब। तो ओहिमे से एगो जानवर गेल तो शेर घबरा गेल आ कहलक कि जे तू एतो किया तोरा कोन एतो कारण छौ जे तू एले हन। तो कहे छै कि राजा जी अहाँ जखन के शिकार खाए ले आबै छियै तऽ अहाँ पूरा जानवर खा जाइ छियै। अहाँ जानवर के नहीं खाइयो, अहाँ गुफा में बस रहियो। अहाँ के गुफा में एगो जानवर अहाँ के रोज भोजन करे ले। तो ओकरा रोज जानवर भोजन एगो जानवर रोज जाइत रहे। एक दिन एगो नन्हा खरगोश के बारी आयल जाय ला। तो खरगोश गेल तो शेर गुफा में गेल। तो शेर कहलक कि तोरा एते नन्हा के भेजलको, तू कनिए टाक छिया आ तोरा दमो नहीं छो, तोरा के भेजलको, हमरा से बड़का शिकार चाहिए। कहे कि हमरा साथ 5-10 गो खरगोश आयल रहे, तेमे 5 गो के एगो और शेर खा गेले। आ हम कहलिए कि जे हम अपना सरकार के पास जाय छी, हमरा छोड़ दे। तू एगो छोड़ दलकै आ एगो तालाब में जाकर एगो कुआं में जाकर छुप गेले आ हम अहाँ के खाए लेलू। तो शेर खूब ताम चढ़ल, कहलक तू जानवर के हमरा ले के आ। कहे कि नहीं यहाँ चलियो न, एगो कुआं में कूद गेले। तो शेर ओकरा साथ गेल, कहलक कि चल हमरा ले चलू, कतो छै जानवर। उ शेर कतो छै हमरो से बड़का शेर। कहे ठीक छै। तो खरगोश ओकरा ले गेल, कहलक कि जे देखे छी कुआं में कूद गेले। हम जखन रहिए न तो एतो ठड़ा रहे, फिर कुआं में कूद गेले। तो जे शेर कुआं में झाँकलक तो कहलक कि कनी अपना झाँकियो न, त्या के झाँकलक तो ओकर परछाई ओकरा देखा देलक। तो शेर खूब तामस उ कुआं में कूद गेल। शेर ओतहिए मर गेल। आ तहन खरगोश जाकर सबके कहानी शेर के मरे के बतेलक। तहन फिर जंगल जानवर सब शेर से छुटकारा पैलक। तो खरगोश के जाय होला।